चलो, ये भी सीजन बाद को टीम के कप्तान विश्राम मरांडी याद नहीं है। रेफरी, अगर ये हमको मिलेगा, मैच शुरू होगा तो दिक्कत आपको मिलेगी। आपको रेस्ट करने का आराम समय मिला है। बार बार माइक्रोफोन के माध्यम से आपको रेडी रहने के लिए मैं जानकारी दे चुका हूँ। आने में आप विलंब करें, कम से कम। ᱟᱨ ᱟᱞᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱠᱩᱞ ᱛᱚᱨᱚᱯᱷ ᱥᱚᱨᱯᱚᱧᱪ ᱥᱚᱨᱮᱱ ᱡᱤ᱾ ᱟᱵᱚᱱᱟᱜ ᱦᱟᱥᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱵᱚᱱᱟᱜ ᱦᱟᱥᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱵᱚ ᱯᱳᱞᱴᱨᱤ ᱨᱮ ᱜᱩᱞᱤ᱾ तो कहीं ना कहीं मेंटली रूप से टीम की खड़ी होना है स्ट्रॉन्ग। ये मैच में साथ ही ब्रेक करते हैं। ᱟᱹᱰᱤ ᱠᱚ ᱥᱚᱭᱮᱱᱟ᱾ ᱪᱮᱫ ᱵᱟᱝ ᱥᱟᱵᱮᱭᱟ ᱞᱮ, ᱦᱮᱸ? ᱟᱹᱰᱤ ᱠᱷᱟᱛᱨᱟ᱾ ᱨᱟᱢ, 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 ᱯᱩᱱ ᱦᱚᱲ ᱵᱟᱝ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱵᱟᱝ ᱦᱤᱡᱩᱜ ᱢᱮ᱾ ᱱᱤᱭᱟᱹ ᱛᱚ ᱠᱷᱮᱞ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱢᱟᱜ ᱠᱟᱹᱡ ᱤᱭᱟᱹ ᱵᱟᱲᱟᱜᱼᱟ᱾ बहुत ही शानदार गोल यहाँ पर दीपक के तरफ से। ये लोग लेके चलेंगे यहाँ। तालमेल की कमी है और इस बात का मैं कुछ समय पहले जिक्र कर चुका था कि जो जगन्नाथपुर के खिलाड़ी मैदान टूर्नामेंट के लिए जो उन्होंने मतलब किए थे, किसी की घबराहट में आए। माइंड वगैरह से शुरुआती दौर में दो दो गोल के साथ बाहर हो रहे हैं। एक गोल से तो सब करने का मौका। ᱨᱚᱧᱡᱤᱛ ᱢᱟᱱᱰᱤ᱾ ᱥᱮᱠᱮᱱᱰ ᱨᱚᱧᱡᱤᱛ᱾ ᱠᱟᱨᱱᱟᱢᱟ ᱞᱮᱠᱷᱟᱡ᱾ ᱱᱩᱭ ᱟᱹᱰᱤ ᱛᱟᱜᱽᱲᱟ ᱡᱩᱛᱟᱹ ᱥᱮ ᱱᱩᱭ ᱜᱮ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱩᱭ ᱫᱚ